बहू, ओ बहू, कहाँ हस वो? आ ना, जल्दी चाय दे दे मोला। देखे फेर शुरू होगे, बिहनिया बिहनिया ना दिमाग खराब करके देथे यार। कहाँ चल दिस रे? अभी नइ दिखत हे। तहूँ हा बिहनिया ले शुरू हो जाथस पटर पटर करे के। बहू कहाँ गे हे रे? नइ दिखत हे आज। ओ रंधनी खोली में खाना बनावत हे। अच्छा, त आज तो मैं जल्दी उठ गेंव। बाबू, मैं रोज जल्दी उठ जाथंव गा। हाँ, हाँ, त मोर आँखी हा आज जल्दी खुल गे। बाबू, देख लो, दोनों झन ना बिहनिया बिहनिया ले पंचायत मत शुरू कर दू। मैं तो तोला कहीं बोलतेच नइ हों गा। यही तो दिक्कत हे साले ला, जब बहू हा चुप रथे त समझ तूफान आने वाला हे। क्या? बाबूजी, ये ले चाय। शक्कर एक कन कम हे वो एमे। काली ज्यादा रहिस शक्कर हा, त तेहा केहेस चीनी कम हे, आज कम हे त तेहा ज्यादा हे कहत हस। कइसे हो गे गा तोर मुहूँ ला? मैं शक्कर अउ डारे बर बोले हों, कम करे बर नहीं। बाबू, चाय पी ले गा। ते बीच में मत बोल, शादी के बाद अब मोर घर मोर नइ होइस। बाबू, घर तो तोरेच गा। हाँ बाबूजी, रिमोट अउ टीवी बस तो हमर हरे। भाई तो के। बहू, ये बता, आज खाना में का साग बने हे? बाबूजी, तोरे पसंद के खाना तो बनाए हों। का? काय? दार अउ चाउर। अरे, मोर पसंद के मतलब कुछ अच्छा बना, मोर पसंद के। बाबू, तहींच हा तो काली केहे रहेस गा, काली सादा खाना खाहूं कहिके। अउ आज बर वहा अच्छा गरमे गरम रांधो, मस्त तेलहा फुलहा करत हे। बेटा, आदमी के पसंद तो रोज बदलत रथे, एकरे पाय के ना आज ले मैं फैसला बदल डरे हंव। का फैसला? आज से खाना तुमन ह बनाहू। अरे बेटा, देखत हस, शादी तैं करे हस, सजा मोला मिलत हे। बाबू, अब मैं ह का करंव? तैं चुपचाप रह, यही तोर सबसे बड़े सेवा हे। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करो। धन्यवाद। ठीक है।